सुनत हस ओ, गांव भर में का का गोठ गोठियात हे? नहीं बेटा, का होगे डेमचुल? का गोठ गोठियात हे बेटा, जरा बता तो, महूं सुन लों एक कनी। गांव के सरपंच ह ना एक ठो एसी बस करे हे महाकुंभ प्रयागराज जाए बर ओ। तब मैं ह ना माँ, सरपंच ह मोला पूछिस हे, तोर घर ले कोन सदस्य जात हे? त मैं तोर नाम ला लिखवा दे हों। जाबे का प्रयागराज? अइसे का बेटा, सही में डेमचुल? मैं त पक्का जाहूं रे, मोर संगवारी ल तक नाम लिखवा देबे हैं, रेशमा के। ये मोर दाई ह ना हमेशा संग खोजत रहिथे, अकेला कछु जगह जाहूं अइसे नहीं कहे। ले ठीक हे, वो पूछ लेबे तोर सहेली रेशमा ला। पता चलत हे एती बस में ते अकेला बैठे हस अउ एती मोहल्ला गांव घर में चुगली करत पा गे ओह। ले हमन चलत हन ओ, भात साग ला जल्दी रांध के रखबे, गपशप मत मारबे, जात हन हमन। हव ना बेटा, ले जा ना, मैं भात साग ला रांध के रखत हूँ, जावा जावा। हव जी, बतावा, तुम्हर घर ले काकर काकर नाम लिखावत हव? काकर नाम ला लिखबे गा सरपंच, मोर दाई ह तो रेशमा के नाम तक लिख कहात हे, लिख दे, कइसे करबे? का ददा, वो पदरी भौजी रेशमा लेगत हे का दई? वो बस वाले ल तो परेशान कर डरही। अब कइसे करबे, मैं तो अपन दाई के मारे परेशान हो गे हूँ। ले, कुछु नहीं हो बेटा, अब झेलने वाला ल परेशानी नहीं, ओकर पदई से त हमन ला का परेशानी। लिख देत हूँ। लेवा जी, अब हमन जात हन, सब झन के नाम लिखना हे। ले ठीक हे, जावा। कहाँ गेस ओ पदरी रेशमा? कोन हे वो अब्बड़ मार नरियात? अई, ते हरस का वो, डेमचुल के माँ? ए, आ ना वो बहिनी, चाय पी ले, बैठा। नहीं बहिनी, जात हों, भात साग ल चघा के आए हों, नहीं तो टूरा ह गाली दिही, भात साग ल जल्दी रांधबे, नहीं तो गप्पा लड़ाथस कहत रहिस हे। मैं ह तोला बताए बर आए हों कि सरपंच ह बस करे हे इलाहाबाद प्रयागराज जाए बर। त मैं ह हम दोनों के नाम ल लिखाए हन। अइसे का बहिनी, बने करेस ओ, ले एक जगह दोनों झन साथ में जाबो। हाँ बहिनी, बने हंसी मजाक गोठियात जाबो है बहिनी। हाँ त बहिनी। अउ पैदल जाबो नहीं का? अउ बहिनी, बने कस के 2 किलो मुरई ल धर लूँ सलाद खाए बर है। हो हो। अरे एदे एदे सरपंच बाबू आ गे। हाँ बतावा गा, सुनावा, कइसे आना होइस? अब का बताओं दाई, तहूँ जाहूँ कहत हस का वो प्रयागराज? हव गा बाबू, महूँ जाहूँ कहत हूँ। ले दा रेशमा पदरी भौजी, लिख देथों तोर नाम। अरे रोगहा कुकुर के सरपंच, मोला पदरी भौजी कहत हस? रा रे, देखथों तोर डौकी नी पादे का रे? पाथे हो, फेर तोर जइसे दिन भर नी पादे पदरी कहीं के। अरे कुकुर, ते रेंग तो मोर दुआरी ले, मोरे घर में आके मोरे बेइज्जती करत हस। तोर इज्जते कहाँ हे वो गाँव बस्ती में, तेमे तोर इज्जत ह खराब होही। अइसन लात मारहूँ ना, पूरा यूपी ला ते घूमबे। चल निकल ए जग ले। चल गा भाटो, ए जग ले चल, एखर मन के काली शक्ति अगर भड़कही तहन मार खा जाबो। चल चल। हव गा भाटो, चल चल चल। उमन ला छोड़ बहिनी तेहा, हमन तो प्रयागराज जाबो, बने अपन बैग ला पैक कर लेबे, काली सुबह निकलना हे। हाँ बहिनी, हाँ हाँ, ले जा तहूँ घर अपन, महूँ अपन घर जात हूँ।